सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार लोक परीक्षा विधेयक 2024 पारित। प्रतियोगिता परीक्षा में गड़बड़ी करे पर 3 से 10 बच्छर के जेहल के सजाए तब 1 करोड़ रुपया तक हो सके है जुर्माना। कल विधानसभा में जब विपक्षी मुख्यमंत्री हाय हाय के नारा लगौलन तब मुख्यमंत्री सभे के हाय हाय कह के लेलन चुटकी। बजट पास होते 2 दिन में सोना 4000 रुपया तब चांदी 3600 रुपया सस्ता हो गेल। राम बच्चन राय के बनावल गेल बिहार विधान परिषद के उप सभापति। 60,000 से बेसी कवरिया कल उठौलन सुल्तानगंज से गंगा जल जैतन बाबाधाम। विधानसभा के घेराव करित युवा कांग्रेस के कार्यकर्ता पर कैल गेल लाठीचार्ज। दरभंगा में एगो घर के जेसीबी मशीन धक्का मार देल जेकरा से घर के दीवार गिर गेल। घर के 8 परिवार ओकरा में दब गेलन। एगो मासूम बच्ची के हो गेल मौत। नेपाल के काठमांडू में एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गेल जेकरा में 18 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में कमला हैरिस के राष्ट्रपति उम्मीदवार बने से डेमोक्रेट्स उत्साहित हत। चीनी वैज्ञानिक दावा कर रहलन है कि चंद्रमा के भेटायल माटी में पानी के है अंश। शनि के चांद पर झील, नदी आउ समंदर है, ऐसन आशंका व्यक्त कैल जाइत है। शेरघाटी कोर्ट में कल होयल गोलाबारी, एगो कैदी समेत पुलिसकर्मी हो गलन घायल। बाद में पुलिसकर्मी हिम्मत देखौलन और 3 गो अपराधी के धर दबोचलन। बैदा गांव के 70 बच्छर के बूढ़ा 25 बच्छर के दुल्हिन के साथे रचौलन बियाह। मगध विश्वविद्यालय के परीक्षा नियंत्रक प्रोफेसर विनय कुमार न रहलन। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक के अभियान के शुरुआत आज से होए। तीरंदाजी और फुटबॉल शुरू कैल जाए। फुटबॉल में आज स्पेन के मुकाबला अर्जेंटीना से होए। ओली पोप कहलका कि इंग्लैंड टेस्ट मैच में एक दिन में 600 रन बना सका है। महिला एशिया कप में सेमीफाइनल में मुकाबला भारत के बांग्लादेश के साथ हो सका है। जहां तक मौसम के सवाल है, पानी बरसे के तो अलर्ट है, बाकी इन्हें पानी न बरस रहा है, खासकर दक्षिण बिहार में। उन्हें गुजरात, महाराष्ट्र कैकन जगह पानी से लोग हत परेशान। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।